वयम तो छा थी पियो मां केड़ो तूफान आयो आ मुझे पोया इने पई रिया थी करे जोर जोर सा रड़ियो थी कया हां अरे निटो तई पांजे पाण के बटे ॾींहनि में तो में केॾो फर्क आ अखियुनि में गुल पिया था टिड़न बस चोटियूं थियो छा है अमी तोबा जे नथी संभरा त चेती मातमी कपड़ा कयूं वेठी आ ऐं जे संभरा थी त चेती अख ककरी थई कुछ कोने अमी गुल ता टिड़न अखियुनि में मास्टर मां त या खट वठी वेठी आया पर जदी असलम घुरे तो त पो छो न था ॾियोस असलम के चरी थी ही जा न मां पंहिंजी इज्जत कठी ॾियां उन असलम गुंडे खे मां पंहिंजे पुट जी मंग जीअरे कोन ॾींदुसि मां या शादी कोन थियण ॾींदसि कोन थी खपे मांखे इहा कोई छॾेस तू उन खे भी मुंह वांगुरु रोले छॾींदी अजायो पिया था बहुतान हणो वरंदव कुछ भी कोन छोकरी बेचारी स्कूल का घर का स्कूल तुंजड़ी कन केर तो भरे बी गाल तो तुंजो वने भी छा जो न वने तो बुधाए भाणे मास्टर नाजाणे जो वने नथो चवाए तो वने थी मथे ते चढ़ंदी मु समझो कोन उन नी आवा सा दर ते टकरा थियो पो मु वरी सोचियो त आवा सा मिलंदुस जरूर ओह हुकुम कयो मुसावा अकेलाई में मिलंदो कुछ अंदर जा उधमा आहिन कुछ सूर आहिन उहे अवां सां सलणा आहिन जेकॾहिं टाइम ॾियो त छो न मां सुभाणे ईंदसि उन शहर वारे बाग में मास्टर जे ॻाल्हि जो तू पढ़ियल आहे न उहा मां ॻाल्हि कोन मञीदी मैं इहा छोरी अलाए घणनि जो सर नींदी मांखे इहो हिकिड़ो बचड़ो अहमद सो बि नंढड़ो मां बागुनि जे वात में पंहिंजो बचड़ो कोन ॾींदसि ओ दरवेश दरवेश मुंहिंजी ॻाल्हि ॿुध शुक्र कर जो इहो संग हींअर मिलई थो जेकॾहिं न इहो ज़फर मटियो त इहो संग हथनि मां हलियो वेंदो कोन मिलंदो पोइ केरु ॾींदो अहमद खे संग होश कर चवी छा थो अम्मा जेको चवे थी न सही थी चए तू किन थो करी किन लुत्तल अम्मा पढ़ियल भी तो उहा है हां अकुल भी उहो थस न छामे घटा ही बिठल मुझे शार आ मुझे जिगरी दोस्त आ हिन सां मुझी फाइपी आ ही मुझो बाह बेली आ हिन खे संग ॾींदासीं त कहिड़ी मुसीबत ईंदी शमीअ जे बारे में तू थो सोचे पियो मुआ मवाली बुढ़ी न थो मरे पियो ठिके धार कई हुन के हाणे वरी वॾी सोचां रिथियूं तई उडण जहिड़ा इहो त मुंहिंजो नसीब आहे मड़ पर मां त शमीअ जी भलाई जे लाइ थो कयां बंद करे हे भलाइन जा कम न ख़बर जंहिंजे पीउ जी न माउ जी अलाए काथां जो कंहिंजी औलाद ईअं संग धिके खणी उन्हनि खे ॾियो हलियो आ शमीअ सां शादी करण जंहिंजो अतो न पतो इहे यारियूं पाछू पंहिंजूं तरह खां ॿाहिरि निभायो घर जे अंदर न आहिनि इहे यारियूं पाछू निभाए ॾियो दवाई बास थी थो ॾेखारे पियो हलंदो थियो कन छंडे थो ॾेखारे ज़फर छाहे अज़रा जा पेर ॾुखिया थो ॾिसां सवला करीस न त सॼी उमिरि पछताई थी हां अरे तहां पी ऐं पुट खे ॿियो को कम कोन्हे छा तोमतूं हणण खां सवाइ हिकिड़ी शमी वेठी आहे उहा बि तुंहिंजी पैदा कयल आहे न त ॿी शमी जो जनम बि तुंहिंजे हथां थींदो ज़फर बकवास बंदि कर पक न कर ज़फर अॼु तोखे बक लॻंदी पर सुभाणे तूं पाण ई जख खाईंदे जांच लथी अथई त मुंह मेरी अज़रा कैसा थी बाग में मिलण अचे ॾिस असलम मां चवां थो ये बोहतान हणण बंदि कर कैसा वेंदी बाग में मिलण अज़रा हां बंदि कर इहो पंहिंजो वात हणण जेकॾहिं ज़फर मां ॾिसां हा न त ॿई मुआ पिया हुजनि मूं सिर्फ़
अज़रा ॾिठी सिज लथे पई बाग मां निकिती। इहा का शरीफ़नि जे घुमण जी जाइ आहे? पर ॾेर संभाल इन छोकिरीअ खे छल मुंहिंजी अमानत जेकॾहिं संभाले नथो सघी न, मूंखे खीर में विहतल अच्छी उजरी खपे, न त टांडा ॾिसंदे ज़फ़र, टांडा। घणा तो जड़ा फुरबाठी ॾिठा अथम। अॼु बख़्शाए थो, सुभाणे मुंहिंजे मुंह न चढ़ जाए, छा समझी? ठीकु आहे ज़फ़र, इन ॻाल्हि खे बि ॾिसो। बराबर अकेली जिंदगी गुजारे कान सघबी, कंहिं न कंहिं साथ सहारे जी ज़रूरत त बहरहाल रहंदी, पर ही छो ऐं हरू भरू? जॾहिं अज़रा अहमद खे क़बूले सघे थी, हुन सां शादी खां इनकारी नाहे, त पोइ ज़फ़र बि मूंखे क़बूल करणु घुर्जे। उन में एडजस्ट थियण जो ज़रूर कोन्हे। इहो पंहिंजे मुंह छाती भुणके? ख़बर त पई छोकिरी? भुड़का त कान पई, मां त कुछ सोचां पई। चङो हाणे सोच जाए पो, जल्दी अच त मानी खाऊं। अच्छा हाँ अचां पई। ठीक आहे, जे थी थो वञे त ज़फ़र ठीक आहे, पर सभाई वञी थोड़ पाए। मूंखे पंहिंजो ॾीओ ॿारणु घुर्जे, जग जो सूर अंदर में छो खणा? अरे मूंसां ॻाल्हाई छो नथो? रोज़े साईं जा लाइ कहिड़ी नानी याद आई थई? बाबा मुखो डर, तोसां को केर मज़हब ॻाल्हाए, मां न ॻाल्हाईंदुसि। अरे यार, असां मज़दूरनि जो को मज़हब आहे? अरे जित का ॻाल्हि ॿुधा, थियो छा आहे? अरे कुझु कोन, तुआरी भेण शमी वारी ॻाल्हि है। त छा ग़लति ॻाल्हि कई? हाँ ॿुधाए न, तोखां वधीक भलो को ॿियो मिलंदो? अम्मा वेचारी पोड़ी, हुनखे हाणे ख़बर कान थी पवे। मिठल, मां इहो रिश्तो कंदुसि, तुंहिंजो ऐं शमीअ जो रिश्तो। अरे हलण, चरियो थियो आहे, छितो थियो आहे, हरू भरू रिश्तो कंदे? न मूंखों पुछी, न शमी खां। तूं पाण हुरतड़ो थियो आहे, हथे थो माण्हुनि जा रिश्ता कराईंदो? हलण, मां सिधी सादी ॻाल्हि थो कयां, मुंहिंजे तरफ़ां न समझो, छो जो मां तुंहिंजो दोस्त आहियां। वाह जो दोस्त है, पहाड़ पयो सही, कखु न पियो सही। हाँ छो त शमी किनी आहे, कारी आहे, हिन ग़रीब आलण जी भेण आहे तॾहिं न? हाँ न सेहरा थींदा, न लाडा थींदा, माण्हू तोखे टोकू हणंदा न त हिक बेहया औरत जो मुड़ुसु थियो, न दाज हूंदो न दामण हूंदो, ईअं तॾहिं? ख़ैर आहे मिटल, ख़ैर आहे। मुंहिंजी भेण रुठी त अॻे ई वेठी आहे, उते ई मरी वेंदी, घर कोन आणींदो सास। आस वियम त इन्हे बहाने घर त ईंदी। शमी तुंहिंजी भेण आहे, मां उन लाइ इहो सोचे बि नथो सघां। अरे अरे मां उन सां शादी कीअं कंदुसि? सुभाणे सॼे ग़रीबाबाद जा माण्हू थुकूं ऐं लालतूं हणनि त मिठू हलण सां यारी न करे रखी त उन जूं नज़रूं शमी में हूं। मां इहो बदनामी जो दाग, इहो लानताणो नथो खणी सघां, नथो खणी सघां। अरे मूंखे कहिड़ी ख़बर त एॾो रोइणो पाई, रोई थो न छॾिया, दिल जाए कर। तो जेको कुछ हाणे चयो, इहो तुंहिंजो साथ आहे, इहो तुंहिंजो साथ आहे। वरी तोखे न चवंदुसि, न ॾींदुसि पंहिंजी भेण खे कार तुंहिंजे नाले जी।
हाणे त बस न हाणे रोड बंद कर खिल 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 न ये छा कई मूं तोखे चयो त शहरियार खे धक मुर्गो मुंहिंजे पुट शरीफ खे अस्पताल भेड़ो कई तोखे एतिरो शर्म पिण नथो अचे त शरीफ मुंहिंजो पुट आहे पुट तूं अंधो थी वियो आहीं रेस मूं तव्हांखे चयो न त जहिड़े जो कमु आहे शरीफ बि अची सघे थो मूं पाण खे घणो रोकियो पर कज़ा सां लॻी वियुसि पर इहा कज़ा शरीफ ते थियो आहे